जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग में। और बाकी कुछ बोले के पहिली आप मन ला नया साल के गाड़ा गाड़ा बधाई, ढेर सारी बधाई और बहुत अकन बधाई और अब्बड़ अकन बधाई। तो हैप्पी न्यू ईयर बहुत सारा हमर तरफ ले, हमर फैमिली के तरफ से, अउ हाँ, हमर सबो झन के तरफ से आप मन ला नया साल के बहुत बहुत बधाई। अउ आप मन सबसे पहिली कमेंट करके बताहू, नया साल के शुरुआत आप मन के कइसे रहिस हे, अउ कहाँ कहाँ घूमे ल जात हो। हर वीडियो में हम यही पूछत हन आप मन ला, कहाँ कहाँ। कि ये नया साल हम घूमे फिरे वाला। हाँ, घूमे आज अउ नया साल। शौक रहिथे, मतलब नया साल में एदे डहन घूमे ल जाबो। हाँ। छोटे छोटे लइका मन ह पिकनिक मनाए ल जाथे। हम पिकनिक किही त भूरी मन तक पिकनिक मनाए ल जावत आज। मोरो अलग पार्टी पिकनिक मनाए ल जावत हे आज। अउ ये बच्चा पार्टी मन आए हे, उहू मन ह पिकनिक, आधा किलो टमाटर ले रहा हे पिकनिक वाला, तीन चार झन आ गे आज लइका मन। तो जो नान नान रिवे ना, तो बहुत अच्छा एंजॉय करथे लइका मन, नहीं भूरी? इती उती जाही, एक से एक भाई मस्त पूड़ी उड़ी बनाथे वो नांगा बाबा में, मतलब सब अपन अपन हिसाब से जाथे। कड़ाही, बांगा, सब अउ चीज जुगाड़ धर। हाँ, अउ उखरे मन के अच्छा देखने लायक रहिथे। हाँ। हाँ। आवा ना जी, आ ना गा, ए, का का लगही अउ? टमाटर बस? तो कैसे आना, तो पहले आओ गोठियाओ। टमाटर ले ला हे, कैमरा चालू हे कि नहीं आवत हे। तो हमर घर संगवारी हो, आज नया साल में हमन खाबो बंदी भाजी बघारे वाला, अउ रोटी के सब्जी खाबो, अउ अभी पानी गरम करही, नहाबो। अउ हमर घर के लइका मन आवत का, आज नया साल में ओमन ला भेजे हंव चुंदी कटवाए बर। कुमकुम, नहीं नहास? चल आ जा, आ जा, चल बरस उरस कर। ए मेर कुमकुम हे, बाकी झन तीन झन लइका मन गे हे, चुंदी कटवाए ल गे हे, आए नहीं हे। तो ठीक हे, लइका मन ला ए देख, भूरी मन के आलू जोरा हे, पिकनिक के तैयारी एखर मन के। अब ये मन ना पिकनिक कहाँ मनाही संगवारी हो, वीडियो शायदे बनाही भूरी हे, काबर कि ज़्यादा इंटरेस्ट नहीं ले, पहली भी बता रहे हूँ वीडियो बनाए में। अउ ये मन मनाही हमर गांव के मितानिन भवन में। ये मन अपन मितानिन, मितानिन जेन भी हे, तो वही हे, का बनाही, कैसे हे, त अब पहली ल का बताऊँ, का बनाही ते मैं ही नहीं जाना। पूड़ी उड़ी बनाही, कुछ नहीं, कुछ हे प्लान बना रहे हो का? कुछ नहीं, अगले, ए, अतका दिन में नहीं सीखे, अगला बोलना है कि पिछला बोलना है? ए झुलपहीन, इति देख तो चुंदी तहूँ कटवाबे का? देखा, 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 इति ल दे। छोटे से टिकली लगा के गोरी दुबे नी गथा, ए मोला गाय ल नहीं आवय। चंचल अदा मन भाए। ओहो। नैना के बान चलाए। चलाए। चल अभी रील बनाबे, हैं? संगवारी हो, मैं ना का सोचत हंव, आजकल सोशल मीडिया आप मन जानत हव, अउ सोशल मीडिया अच्छा चीज़ है, ठीक है। आदमी ला अगर फेमस होना है ना, तो रुकू है भाई, 1 मिनट, हाँ, हाँ, 1 मिनट रुकू। तो सोशल मीडिया अच्छा चीज़ है, आगे बढ़ना है ना, तो ये सब में एक्टिव रहना चाहिए, चाहे फेसबुक होवय, इंस्टाग्राम होवय, यूट्यूब होवय। तो काय अब हमर घर के लइका मन ना, ए कुमकुम खड़ो हो बेटी, कतका बड़ बाढ़ गे देखूँ, ऐसे खड़ो हो, चल। के साल चलत तोर? 6 साल। हाँ, 6 साल। त गाना उना आ जाही बनाए उनाए ला? काय कि अभी तक हमन ना मोबाइल नहीं देहन, एको ठो गाना एमन ला गुनगुनाए ल नहीं आवय। अउ दूसर लइका मन ह गाना गा डरथे, तो मैं होम थिएटर लाने वाला हूँ नया साल में एखर मन बर। देखो, तुहर मन बर होम थिएटर लाई। होम थिएटर लाहूँ ना, तो संगवारी हो, यही में रखूँ, अउ गाना चलत रही ना, कुछ कुछ सीखही। तो पढ़ाई के साथ साथ, ए, ऐसे हो ना बेटी, इति मुँह कर, पढ़ाई के साथ साथ उहू जरूरी है। अउ लइका मन ला आगे बढ़ाबो, त हमू मन थोड़ा से आगे बढ़बो। ऐसे आज के जमाना है, नया जनरेशन के, तो कुछ नयापन आदमी देखना। न्यू ईयर गिफ्ट है। हाँ, तो नया साल में नया चीज़ होना चाहिए। अउ आजकल नया नया आदमी मन सब देखना पसंद करथे, ठीक है। तो चंदन बेटा ल व्लॉग सिखाबो हमन ह। चल आ जाओ भैया हो। कुमकुम ह इंस्टाग्राम में रील बनाही पढ़ाई के साथ साथ। तो एमन ला अभी सब्जी वगैरह देथन, आप मन बने रहो, फिर से आप मन से मिलबो। इति देखे, अरे वाह, इधर आ, इधर आ, इधर आ। चल संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर बोल। Happy new year. कैसा बोलता है हैप्पी न्यू ईयर? संगवारी हो, आप मन ला नया साल के गाड़ा गाड़ा बधाई। सब बोल, हाँ, इसे बोल। कैसा व्लॉगर बनेगा रे तू रे? का के? काबर छुट्टी मारबे? तोहर, अच्छा, आर्या जी दीदी मन तो आज नया साल मनाही उहाँ। काय कहिथे? हाँ। आज स्कूल में जान छुट्टी मारहूँ। तो ये घर में पिकनिक मनाहूँ। घर में तो पिकनिक मनाबे, आज जल्दी छुट्टी होही, मैं फोन लगावत हूँ उहाँ, ठीक है? अउ बाकी ए सिद्धू, ये लिमेश कहाँ है? तो मतलब पहली पारी तो लगिस हे। चल ठीक है, तो मैं का कहत हूँ चंदन, सुन तो, क्रिस का सुनेगा गाना। सिद्धू संगवारी हो, इतना ये हो गए हे, दुए दिन, एक दिन ओमन ला मोबाइल में देखाए हव, अउ वो पूरा रट डरे। पूछथे, सब ला पूछथे, "क्रिस का सुनेगा गाना, क्रिस का?" हाँ, हाँ, महूँ ल पूछही अउ चालू हो जाही। तो चलो, कोन सुनाही क्रिस का गाना? अउ हमन सुन, हमन का देखेन काली? चंदन, का पिक्चर देखेन? क्रिस का। हाँ, क्रिस के फिल्म देखेन संगवारी हो, काली जुवार हमन बहुत दिन बाद, 2013 में आए रहिस क्रिस फिल्म हा, मैं हा देखे रहे हूँ टाकीज में जब रिलीज होइस त, ओखर बाद कल देखे हूँ इखरे चक्कर में, क्रिस का गाना सुनेगा के चक्कर में। तो अच्छा लगिस हे, आपो मन देखू, बढ़िया पिक्चर है, एक नंबर। त ठीक है संगवारी हो, आज की वीडियो ल इही मेर समाप्त करत हन। ऊपर में उड़थे ये। हाँ। हाँ, जिहाद के पहिया नीचे करे रहिस। हाँ, जिहाद के पहिया ला नीचे करे। ऊपर करे रहिस पगलू, नीचे करे रहिस कहाथे। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे? चल, चल, ए बेटा, ध्यान दे एती, चल, चल बोल, चल। आज का व्लॉग हमन ला कैसे लगिस, तेला कमेंट करके बताहू। हाँ। अउ अच्छा लगिस त लाइक करहू, सब्सक्राइब करहू। हाँ। फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।